चैन छिप रह्या। राम राम काकी। राम राम बेबे, राम राम। भला हो भगवान तेरा, बूढ़ सुहागण, तेरे भाई भतीजे जिन तेरा थारी जोड़ी बनाई राखै। खड़ी हो। उठ बुर, क्यूकर झाड़ू झूड़ू, जोत जात क्यूकर के ला रख्या है? ए ताई, भीतर जोत जगा राखी है, अर आड़ै मैं बैठूंगी धूणे पे। मन्नै दोनों पहरां की तपस्या ले राखी है, तो महीना एक वा करूंगी। दोनों पहरां की? हाँ। इसी के शक्ति चाहिए बेबे तन्नै? तू दोनों पहरां की तपस्या करेगी, बस तेरी उम्र तपस्या करण की सै भी कोन्या, हैं? तन्नै बेरा कितनी कठिन तपस्या हो है, इसा के मांगा है भगवान तै? ए ताई, मन्नै के न्यारे हार झमेले चाहिए, बेरा तो सब नै है। मेरी माँ नै पतरा दिखाया था बामण तै, तो उसनै बताई है, थारी कुलदेवी रूस री है, जा तै तो कोई बाळक ना होता, तो कोई आस उम्मीद तो हो जाऊं या घर में खुशी आ जावे। इस खातर अखंड जोत जला रखी है, तो या एक महीने चालेगी। बेटी, तन्नै बेरा है कितना कष्ट हुआ है, हैं? अरे वा बात तो ठीक सै, अक बाळक ना होते, इब उम्र के होई है, हो जाएंगे बाळक, कम पछेत थोड़ी ना होई है। अर कुलदेवी न्यू थोड़ी ना कहवै है, तुम आड़ै धूणा पे बैठ कर मेरी जोत जलाओ। अरे वो तो साचे मन तै याद करेगी, तो भी याद रहेगी। ए ताई, देख, मेरी माँ की मनोकामना पूरी हो जाएगी, उसके मन की चाही कर दूंगी। बाकी मन्नै हफ्ता हो लिया आड़ै आते, आज पहली बार कोनी आई, मेरे तो आठवां दिन सै यो। आए, एक बात और सुनी है मन्नै, उन्नै कपिल नै ब्याह कर लिया के दूसरा? हाँ ताई। क्यों? मन्नै ही करवाया था, कहाणी ऐसी हो गई थी बस। हाय। घर में मंडप लाग रह्या था, अर दुल्हन भी सज ए रही थी। मन्नै तो न्यू लागै है माता राणी नै वा उन्हें के खातर भेजी थी। अच्छा ही, घणा ठाडा दिल ले रही है बेबे, हैं? अपनी सौकण गेल्या रहवेगी। आदमी की इच्छा भी हो है, लुगाई सब के बर्दाश्त कर सकै है, दूसरे आदमी नै बर्दाश्त नहीं कर सकती, ना दूसरी लुगाई नै बर्दाश्त कर सकती, अगर वा साची होगी तो। अर तू कुण सी बात करै है? तू उसकी छाती पर रह कर नै अपणे आदमी नै बांट लेगी? घणा बड्डा काळजा ले रही है बेटी। मैं तन्नै कहूँ, तेरे कैसी और वो इस कलजुग में मुश्किल पावेंगी। तो के बात होगी ताई, वा भी तो मेरी भाण ए सै। अर जे घर में उसतै खुशी आ जाएगी, तो बात तो कुछ न्यारी होवेगी। कहण में अच्छी लाग्या करै ये चीज, हकीकत में ना होया करै। वा बाण कद दुश्मन बण जा है ना, इस बात का बेरा कोनी पट्टै। बाकी ठीक सै बेबे, मैं तो किसे की आस्था में के रोड़े अटकाऊं हूँ। मैं तो न्यू कहूँ, भगवान तेरी ये सूनी गोद भर दे और क्यां की दिक्कत खत्म हो जा। अर ना तो के उम्र हो रही है, जब अगले नै दूसरा ब्याह कर लिया, तो बेटी तू सोच लिए कि मैं ना जाता इस बारे में। अच्छा, मैं भी जोत लाण आई थी, आया करूँ, और जोत लाणा तो वार हो रही है। ओ, कित गए वो थे ठीकरे? धो के धर कै आ री हूँ, ल्याऊं। अच्छा, वाह, ये मेरी बेटी, भला हो जिसनै तू जामी है, ठाडी बीरबानी है। सुण्या करती मैं, अक लुगाई कुछ भी कर सकै है। देख, इसनै तो जै न्यू कह दे ना कि तेरा बाळक होगा अर तन्नै चैणियां में बैठणा है, तो या लुगाई बैठती हाण वार कोनी लगावै। देख, किसी किसी दुनिया अर क्यूकर दुखी है। भगवान इतना काहल ना करै, तेरे दरबार में आई है, सुण लिए। मैं भी इसके नाम की जोत ला के जाऊंगी आज तै। ले आइए बेटी। हेलो, हाँ डॉक्टर साहब, अच्छा रिपोर्ट आ गई? के रह्या? के? सच में? ठीक है। काश, या रिपोर्ट जो इब आई है, या कुछ महीने पहलां आ जाती। पर कोई बात कोन्या, इब भी सबनै बताऊंगी जाके, सब राजी हो जाएंगे कि मैं प्रेग्नेंट हूँ। बाबू, आ तम बैठ। ए बेटी, बैठ, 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 बैठ। बैठी रह नै। के हो गया माँ? बधाई हो तन्नै। खुरमा खुआवां। नजर ना लाग जा, एक मिनट डट जा। अरे हाँ, अरे न्यू आशीर्वाद दिया करें गेले। हाँ, ये रही बात हुई ना, 500 का नोट ले। 500 क्यों, 1000 और दे। ले, 500 मेरी ओर तै ले। कंजूसी। अच्छा, सारे दे दे, ले। ले बेटी, ले, ले, ले। सारे तेरे हैं। ए माँ, एक काम कर, बेचारे जरूरतमंद आया करें, उनका किमे ल्या दियो इनपे। उनका भी ल्या देंगे, हमने सवा मणी बोल रखी है। अर तन्ने बेरा ना, माता की वजह तै है जो कुछ होया है, ठीक? 16 दिन आ गए अपने, हैं? अर गोद भराई की रस्म करनी है, ठीक? हो जाएंगे, तू भगवान शुक्र कर, इन्नू हो जाएंगे। पूरे गांव में रेल। तू माँ बनने वाली है? हाँ, माँ बनने वाली है। अर कपिल पापा, अर मैं दादी। मैं दादा। भगवान, बस। सुन ली माँ भगवान ने अपनी, है ना? कत्ती सुन ली भाई। बस मैं एक बार मंदिर में चालिए मेरे गैला, ठीक है? भंडारा और बोलना है। तू भी देवी की धोक मार आ। मार के तो आऊंगी, जाऊंगी मंदिर में तो। अरे म्हारी तो देवी आए है इब, ठीक है ना? इसके चरण दो दो पी लेंगे हम तो बस। मैं भी तेरे साथ मंदिर में चलूंगी माँ। कत्ती लेके चलूंगी। नहीं, मैं चा बना लूं? तू क्यों चा बनाओगी, पागल है के? चा मैं बनाऊंगी। अर नहीं यो बना देगा मेरा बेटा। आज तू प्याओगा। बढ़िया इलायची गेर के एक नंबर चाय बनाऊंगा। बहुत बढ़िया चा बनाओ मेरे बेटा। तन्ने कुछ काम नहीं करना, ये मैं करूंगा सारा काम, ठीक है? अरे सुन, बैठे बैठे खाइए बस। इसने ना भीतर छोड़ के आओ ना तो गोदी में ले जाके छोड़ के आओगा। हे भगवान, तेरी भी माया ही न्यारी है। के तो या खुशी हमने इतने सालां तै नहीं मिल रही थी, और के आज दोनों के ना, पर ना, मैं या बात इन्हें कती नहीं बता सकती। अगर मन्ने मेरी बात बता दी तो मन्ने अच्छी तरियां बेरा है, प्यार बट जागा। शालू का, उसके बालक का, सब कुछ बट जागा, क्योंकि उनके खातर आज भी मैं उनकी अपनी हूँ। शालू तो दूसरे नंबर पे है, पर मैं नहीं चाहती कि उस बेचारी के कर्मां में और दुख आवे, वा और दुख भोगे। बचपन तै दुख देखती आई है, अर इब थोड़ा सा सुख आया था कि एक साथ सब कुछ खत्म होण पा गया। पर ना, मैं घरां तो छोड़, इन तै भी कुछ ना बताऊं अक मैं भी माँ बनण आली हूँ। मैं चाहूँ हूँ कम तै कम या बेचारी तो सुख तै रह लेवे, इसने तो कोई दिन इसा मिल जावे अक या खुल के जी सके, किसे की दाब में आके नहीं। इसके बालक ने भी वो प्यार मिले जो ये डिजर्व करे हैं। ठीक है, मैं नहीं बताऊं। बहू, बेटी, कित जा है यार, सिर पे पल्ला भी कोनी कर रख्या। बाबू, तन्ने इतना ज्ञान कोन्या, जो कोई बाहर जाता हो तो उसने टोक्या नहीं करे पीछे तै। अरे इतनी दिवाली खा ली है, बाल हुए ना उड़ रहे, मन्ने बेरा है, पर कम तै कम इन बालां के नीचे जो दिमाग सै, उनका यूज भी तो करया करे। बेटी, बात किस तरियां करण लाग रही है, किस तै करे है? ठीक है तेरा। बात अच्छी तरियां करण लाग रही हूँ और बनवारी तै करूँ हूँ, और कुछ? नाम किस तरह लेने लाग रही तू तेरे सुसरे का, है? माँ, बिना हाथ लगाए बात कर। तू किस तरह बोलने लाग रही है? जिस तरह बोल्या करूँ। आज तै पहले तो तू इस तरह ना बोली। तबीयत तो ठीक है ना तेरी? कित चौराहे में तो पाना आ गया है तेरा? के बात हो रही है? मेरे कुछ ना हो रहा, मैं कति परफेक्ट हूँ। थम अपने ऊपर ध्यान दो। मैं बाहर जाऊँ ना तो मन्ने टोक्या मत करो। आगी बात समझ में? बेटी। बस। बस के होता? बेटी, घर तै जागी, बताना पड़ेगा कित जा है, आवेगी, बताना पड़ेगा कित तै आई है। काजल, ये पड़ गया तेरे में। तू ना देखती, माँ बाप क्यूकर बोले हैं। तू कौन हुई बीच में बोलने वाली? क्यां तै कोन्या मैं? छोटी है, छोटी बनकर रह। नाते में ए सही, मेरे बाद आ रही है। फिर? जुबान बंद कर ले, तन्ने सवाल जवाब करने की कोई जरूरत कोनी। मेरा माँ बाप कोनी तू। ये जब ज्ञान की बात छोटी बेबे बताओ तो ले लेनी चाहिए ना। थम सारां तै बत्ती ज्ञान भरया है मेरे दिमाग में। आज तै यूज नहीं करया, पर आज तै यूज करूंगी। अपनी औकात में रह के बात करो मेरे तै। ए बहू, तू कौन हो हमने औकात सिखाने वाली? मान, मर्यादा, इज्जत, बेइज्जती, शर्म, लिहाज, सब कम भूल गई के? भूल गई। और समझाण की भी कोशिश मत करे, ठीक है? सुसरा है, सुसरा बन के रह, मेरा बाप बनने की कोशिश मत करे। देखे ना, और देख या गई, वो भी बिना बताए। पूछ लो ना कित गई, कित ना गई। के आ रहा है इसमें? के खा गई या? मन्ने के बेरा के आया है इसमें, सब किमे तेरे आगे होया है। और तन्ने सुनाने लग रही थी तो मैं कौन सी इसने बख्शी हूँ? मेरी तो गैल गैल सुणान लाग रही थी कि मन्ने के बेरा के हो रहा है इसके। मैं तो इसने बोलण जोगा कोना छोड़्या। उस छोरे ने कहिए, वो छोरा समझा देगा इसने। मन्ने आदत नहीं है इसे जवाब सुणन की, ना आज ती मेरी गेला कोई इस सवर में बात करी है किसे ने। फिर मन्ने आदत है के? तेरे सुणूंगी मैं, मैं भी ना सुणूं। एक छोरा तो है कोना, आके उससे तो पूछूंगी, हो के रहा है इसके। काजल, मेरी बात सुण रे, तेरी के हरकत सै ये? कुकर बोली तू म्हारे बाबू तै, तन्ने शर्म है थोड़ी बहुत भी? मेरी अर बिना पल्ला सवेरे कुकर बोले थी? बोलूं ही मैं, मेरी तो जो हरकत थी वो थी, तेरी क्या हरकत है? चूड़ी हो जाती तो मेरी। मैं न्यू कहूं तेरे उल्टा हाथ का मारूं खैंच के। क्यों मारेगा? घर ते सुन्नी हूँ मैं। तू बोलण कुकर लाग रही है, पहले तो बोल्या करती न्यू। मैं तो नुए बोल्या करूँ और नुए बोलूंगी आगे। मैं ना, मेरी बात सुन ले। अड़े लिमिट में, ठीक है? ये मेरा घर सै, मेरे अकॉर्डिंग चलेगी अड़े। दिमाग खराब है तेरा। तेरा खराब हो रहा है। हाथ उठाण लाग रहा है मेरे ऊपर। और क्या करूं मैं? हैं? पूजा करूं तेरी बिठा के? मैं तू मेरे माँ बाप तै उल्टा बोल लगी और मैं तेरी आरती तारूं अड़े, हैं? और तू मान रही मने? दोबारा हाथ उठा दिया ना मेरे ऊपर। हाँ, क्या करेगी? घर छोड़ के चली जाऊंगी और केस कर दूंगी। मेरी बात सुणे, काल की जाए तू, आज लिकड़। स्पीड तै बैग ठा अपणा और लिकड़ जा अड़े तै। ये जो तने मेरे पे हाथ ठाए हैं ना, बहुत महंगे पड़ेंगे। सोच समझ के हाथ लगाया कर मेरे। किम्मे बस की कोनी तेरे। और मेरी बात सुन ले, आज लास्ट बार समझाऊं, जब मेरे माँ बाप के बारे में बोल गई ना, जान तै मार दूंगा। अच्छा, नुए मार देगा? मेरे आगे पीछे किमे है कोनी के? मेरी बात सुणे, जै तू, मजाक कोनी करता मैं, ये सोच रही मजाक करूँ हूँ। पहली बात तो नू बता, तू बोली उल्टी क्यों है? तेरे तै किमे कहूँ थे वे? अच्छी बोली मैं, मन्ने जाती हाण क्यों रोके वे? मेरा के साला लागे है? मैं तेरे थप्पड़ मारूंगा। के बोलण लग रही है? मेरे ऊपर हाथ मत ठावे। तू इब्बे लिकड़ जा, काम कर, सर तेरी बैठ अपना। लिकड़ जांगी, तू कौन है भेजण आला? अपनी मर्जी से जांगी जब जाना होगा। मेरे घर में रहना है ना, तो ढंग से रहना पड़ेगा ना, बैग ठा और लिकड़ जा, ठीक सै? बहुत देर समझा ली थी ना, दी एक बात। यार, दो कौड़ी की जुबान मेरे आगे ना चलाया कर। दो कौड़ी जुबान है, दो कौड़ी जुबान है। मैं न्यू कहूँ, जान तै मार दूंगा, समझ जा। छोड़ दे, अच्छा नहीं होगा। इब्बे जाऊंगी, कते भी ना रहूं इस घर में। स्पीड तै ठा, मैं चाहंदा कोनी इसी लुगाई मेरे घर में रहे। तू क्यों चाहेगा इबे? ठा, ठा, सामान ठा। स्पीड कर ले जल्दी, जल्दी कर। बकवास करने की जरूरत नहीं है मेरी गेला। ना, तू क्या कर लेगी? क्या कर रही? पुंदर पाड़ेगी मेरा? कर लूंगी मैं। और मेरी बात सुणे, तू सोच रही है ना जो कि मन्ने तो शुरू में के समझाई थी, बस सालू ना ल्यावे, ना ल्यावे, ना ल्यावे। आज तू तो चिढ़ रही है। चिढ़ रही हूँ। या जलन सै तेरे भीतर है। जो तेरी हरकत थी ना, हाँ। पूरी जिंदगी याद रखिए इनने। अरे तू रहण दे। अटले। समझाया करता पहले ना, मैं धर्मात्मा बनूंगी, ब्याह कर ले सालू कर ले, नू कर ले, फलाना कर ले, ढिगड़ा कर ले। होगी तंग खुद दे, ठा लिया अपना झोला झंडी। बहुत हो गया, इब के सोचो थे? ए, डट जा बेटी। कित जाण लगी बेटी, बैग ठाकर? अपने पूत ते पूछ या बात। जाण दे बाबू इसने। किसके भलेखे मांडा है यो? और किसने सिखाया? रुक जा। ठीक सै। बात सुन ले। पागल हो रहे हो। तेरा हाथ ठाण की जरूरत नहीं है, भीतर बतेरे मारे होगा मेरे। शर्म सै, कुकर बोले मेरे बाबू तै। मैं तो नुए बोलूंगी पूरी जिंदगी, पर इब तो एक मिनट भी इस घर में रहूंगी कोन्या। जिंदगी बोलेगी नहीं तो इस घर में कौन रहे? भाई, जा। ओ भाई, भी कोन्या। सारे किसे खानदान में मन्ने रहना भी कोन्या, बाप का घटिया गंदा खानदान। गुस्सा मत कर। ए बेटी। हाथ मत लगा मेरे, यो सारा करया धरया तेरा है। ए बेटी, रुक, ए बात तो बाबू, क्यों दुखी करना? मैं न्यू कहूँ रहण दो। अरे झगड़ा किस में ना होता है? लोग लुगाई में सब हो जा है। मेरे तै कर लेगी। थोड़े घर छोड़ छोड़ के चले जाओ। मेरी बात सुन माँ, मेरे तै झगड़ा कर ले, कोई दिक्कत कोनी, पर मैं थारे ऊपर एक शब्द कोनी सुणूं। अरे काल ती तन्ने कुणसा म्हारी मान ली थी? म्हारे आगे उल्टा बोल्या करता, एक भी बात नहीं मान्या करता। उस टाइम पकड़ा जा रहा था तू, उस टाइम पकड़े जा रहे थे संस्कार। अरे थोड़ी नरमी बरत लिया कर, अगली नरम हो रही है, तू नरम हो जा। क्या दिक्कत आगी होगी? लेके आओ उसने जाकर, जा। मैं कोनी लेके आऊं माँ, मेरे पे कोनी काम हो। तू खड़्या खड़्या के देखण लाग रहा, कहता क्यों ना? और बहू ने लेके आओगा जाके ना, सारा गांव तमाशा देगा, सारे सवाल पूछेंगे, के जवाब दोगे आप? के कहूं, के समझाऊं? मेरी माने है, तेरी मान ली। अर जै इसा होता ना, अर तो जाणे कोनी दे बहू ने। मेरी बात सुन लियो, मैं न्यू कहूं एक लाख तो ल्याऊं कोनी उल्टी। तू क्यों जिद पकड़ रहा है? पहले भी इसने नुआ जिद पकड़ रखी थी, फिर जिद पकड़ ली, वो माने कोना। देख, चालू। सारे जिद्दी सै इस घर में, माने कौन किसकी है? नूं तो यो माने ना, नूं तो बहू माने ना, मर आ रही है तो शर्म मेरी आ रही सै। यो अच्छा होया कि जो कुछ होया है। अरे लड़ाई झगड़े सब में होते रहा करें, पर नू थोड़ा ना कि चली गई। मन्ने नहीं बेरा भाई, ज्यूकर रहना हो तमने रहो। के रहना रह गया है इस घर में? सब अपनी अपनी चलावें, हमारे के ना कोई ना देखता, हम मरां चाहे जीवां, सब ने अपनी अपनी पड़ी है। माँ, तू उरे लाग्या रहिए, तू इसा करना छोड़ दे, मैं नू कहूँ सूं, गाल में लाडू बणन लाग रहे हैं। लाडू? किसका काज हो गया? काज कोन्या, वो अपनी खुशी नहीं, तेरा घेटी में गूठा देण खातर बटण लाग रहे हैं। मेरी घेटी में गूठा? किसकी हिम्मत है? घेटी तक के, कोई मेरे पंजा तक तो पहुंच के दिखाओ। पंजा ने छोड़ दे तू, वो गंजा, वो मेरा चाचा, चाचा का तो आग ला दे, मैं नू कहूँ सूं, पोता पोती होण आला, वो आज वही बहू नहीं आई थी, बालक सै उके, लाडू बांटण लाग रही सारी गाल में। मेरा तो उड़े देखदी आग लागी कसूती। पेटे तो पड़्या है, पैदा थोड़ी हो गया, न्यू ए पैदा ना होण द्यां। अरे चिंता ना करो, मैं किस चीज की दवा सूं, पैदा हो जाएगा बालक, के न्यू ए सै, मरी कोन्या सूं। मेरे खसम की दुर्गति करके मारा था उस गंजलिये ने। एक एक चीज का बदला लूंगी। वंश बेल चालना तो बहुत बड़ी बात, भूंड तो पैदा कर दी उनका खानदान में, नाश कर दूंगी, नाश। ठीक है, माँ नू गंजा के सर पर बालक को जामण दिए, नू को औलाद हो लेने देगी। चाहे किमे कर ले माँ, ये नई बहू के बालक नहीं होना चाहिए किसी हाल में। बावला हो जाएगा बेटा, इनका तो हवा में, जब तू न्यू कहंदा हो ना कोई पत्ता उड़ के जांदा हो, एक फूक में पत्ता उल्टा कर दूंगी, उनका घर में नहीं पड़न दूंगी। अर मने बल्ला कह दिया करे सैं, ऐसा मलियामेट करना है मने, एक एक बदला लेना है इन आंसुआं का। गाल में खर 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 दांत पाड़दी लाडू बांडे है। हाँ, मैं दादी बनण आली सूं। दादी बनवावां तो तने, तू शांति रख। पर माँ, मेरा तो माँ देखदी आग लागी, कसूती आग लागी, वो बुझ मन्या। मैं बताऊं माँ, किमे ना किमे अपन करना पड़ेगा, न्यू बात बनेगी नहीं। बेटा चिंता ना करो, तम के करोगे वो तो मैं करूंगी, अर तम देखदे जाओ आगे आगे होगा के, समझा? तू तो एक काम कर, अपना चून खत्म हो रहा, चून पीस ले जाके चाकी चला के। अर तू बेटा, बस सानी गेर के आ, अर मन्ने थोड़ा टेम दे सोचण का, देख। सानी गेर आऊंगा, काम ची सारा मैं कर लूंगा। माँ, तू सब दिन बैठी रह, पर मन्ने नहीं बेरा, मन्ने सांझ ती इस बात का सॉल्यूशन चाहिए। एक हाँ तन्ने या चीज सोची है, मेरा बर्दाश्त नहीं, मेरा बाप मार रख्या है, मैं मानूंगा नहीं, इनका बालक हो गया ना, तो मेरा जीना, सारा कुणबा जीना खड़ा हो जाएगा अपने। पागल हो के, बालक बड़े बड़े हो रहे हैं, शर्म ना आती? तो क्या हो गया फिर, म्हारे तो बड्डे थोड़ा हो लिए सैं। तो फिर मैं भी लगाऊंगी। हाँ, तू भी ला ले। ला के मानी तू। फिर लगाऊं ना, होली है। हैप्पी होली। आपको भी। फिर कुल्ड़ा तो मार तू मेरे। क्यों, दर्द होया? और के, ले एक मैं मार के दिखाऊं? ना, मैं क्यों? मैं बाहर जाऊंगी। तू के देखण लाग रही है? हैप्पी होली। ले तू भी लगा, यो रंग रहा। ले। इसमें तो ला लेने। लाऊं। अच्छा, मेरे आंख में गिर जाता तो यो? फूट गई तेरी आंख। माँ नाटी है मन्ने गुलाल खेलण ते। किमे कोनी, एक दिन तो आ साल में। हैप्पी होली। हैप्पी होली। रिएक्शन कर जाओगा यो। बढ़िया कलर ले रहा क्या है नू? कदी प्रीमियम देखी पड़ी है। देखिए। परफ्यूम्ड गुलाल, परफ्यूम भी इसमें। और लगाऊंगी। और ला ले, कितना है ला ले। बाहर भी खेलण जाना है हमने। चाचा। कौन है रे? खोल लो ये। भाभी राम राम। ए, कुलड़ी ससुराला, ये करना। राम राम चाचा। हाँ। राम राम। तड़के तड़के। और त्योहार सै ना 12 महीना का, मखा ले मेरी देवरानी ने तो इतना होश है कोन्या, अर संभाल आऊं सूं, अर फिर बहू ने संभाल आऊं, मन्ने सुनी सै खुशखबरी आ रही है अपने। हाँ, खुशखबरी तो है। हाँ, राम राम बेटी, राम राम। मैं तने गुण ला दो बदो, खुश रहो, भगवान परमात्मा बनी रहे। हाँ बेबे, ये हाथी होली, हाथी होली तो मन्ने कहने कोनी आवे। हाँ, फिर ये न्यू सै ना, इब दो दो देवर घर में होली तो खेल लेंगे अपनी भाभी के गैल। भाभी बेटा, खेले। लगा दे गुलाल। तो मैं भी खेल लूं, मेरी भाभी खेले। मैं तो बुढ़िया री सूं, तो परे हो ले। जी, जी, तन्ने बेरा तो हाँ सुमित, अरे इतने दिन में हमारे घर में खुशी आओगी। तो डॉक्टर ने भी नाट रखी है। रंग लाण नाट गई चाची। खामखा ऊंच नीच हो जाएगा। ए बावली बेबे, तू मेरी बात सुन, मेरी बात सुन। हम रंग ना रहण दे, तू मिठाई खुआ। भगवान करे परमात्मा तेरा पोता हो और खूब खुशी हो, और मेरा के पोता कोनी। हाँ, पानी पूनी गेरण की टाल कर देंगे, गुलाल गुलाल लगा देंगे, अलग अलग गुलाल गुलाल ला दे भाई, सोण सामण। कोई बात ना, ला लो। बालक सै बेटी, कोई बात ना, खेल लो। भाभी, थोड़ा मैं भी ला दूं के? एक नंबर। अक्षय भाई, रह गया, ले। लाडो, मत कुछ बेटी, भगवान परमात्मा की हाँ, खुश रहो, बने रहो तम, हैं? और अपना परिवार बिना के सै, हैं? घर में बड्डे छोटे हो, सो शिक्षा दे। अर मैं तो न्यू कहूँ सूं, तन्ने तो लाड्डू ए बांटे सैं, अर मैं तो गाम में बर्फी बांटूंगी। अर तू रै न्यू ले, मेरी बात सुण गौर तै। हाँ। सुण, तू भी आज म्हारे घर नै जीमण खातर, अर आज सै ना सारा कुणबा का न्योंदा देऊंगी, अर बढ़िया खुआणा प्याणा तेरी मर्जी का बणाऊंगी। बड़ी जिठानी का हाथ का खाई तन्ने घणे दिन हो गए ना, हैं? अर बेटी देख, मंदिर में गई थी अर प्रसाद ले आई थी, हैं? तू भी ले ले। चीज। ए बोहड़ का प्रसाद सै बावली। मंदिर का के बाहर का होता चाची? हाँ, प्रसाद का जो। खा ले। खा ले। अरे बेटी, कोई बात ना। अरे वो सै, देखे, सारे जणे सै ना, सांझ अपणा घर आ जियो, आज उड़े मनावांगे होली। ठीक सै जीजी, हाँ। बहुत अच्छी बात। आपने तो मनाई कोनी भाभी, थोड़ा रंग लवा ले। आता पड़्या ही रह, जे दिलासा। ले चाचा, मारो। हाँ, बाळकां गेली खेल ले। चाचा ले। अरे इसकी टाट पर लाओ। हाँ, बाळ आ जा, तेरे भी। हाँ, बस बेटा। आ जाओ बेटा, चलांगे। ठीक सै। ठीक सै, और भी बात है। अच्छा, ठीक सै भाभी, राम राम। अरे लंगवाड़ा। क्यों, मेरे गुलाल में शीशा था के? देख, कितनी बदल रही है। पहले तड़के तड़के पहले तो मुंह बणा के लिकड़्या करती। अरे इब तो मैं बता। मेरा तो रंग भी ला के गई सै। फिर बड़े दिन का त्योहार है। ए! सालू? बहू को क्या हो गया? सालू, क्या हो गया? सालू! क्या हो गया? डॉक्टर ने बुलाओ ना, क्या हो गया इसका? चल। बेटी। सालू। सालू। यो लाडू खाया सै इसने। बेटी। ये बोलती कोना सालू। बेटी। सालू। सालू। बेटी। जहर का लाडू था। सत्यानाशन नागण अपना असली जहर उगल के चली गई, अपना असली रंग दिखा के चली गई। म्हारी खुशियां ने खागी, म्हारी बहू ने जीता मार गई, लाडू में जहर था। इतने दिन में खुशी आई थी, भाभी गई। अब करे मैं छोड़ दे। मैं छोड़ूं नहीं, एक एक ने जान तै मारूं, बोला छोड़ दे मन्ने। क्यों? तू डट, मैं, सुन मेरी बात। एक बात बता, मेरे घर की सारी खुशियां खा गई वा, अर मैं उसने और उसकी औलाद ने जिंदी छोड़ दूं? आज के दिन तो हर के दिन दुनिया के घर में खुशी आया करे, मेरे घर का नाश करके। सो गया, सो। मैं कोना छोड़ूं, छोड़ दे मन्ने। छोड़ दे। ना छोड़ तू। तन्ने न्यू बेरा ना, कितने साल हो गए अपने के लिए, यो यहाँ से पहला भी तो होया था। भूल गया के? सब कुछ लुट गया था अपना, सब कुछ। और आज कैसा हो तू? उनके आगे, म्हारे आगे। तू कुछ मतना करे, कुछ मतना करे। बेटी। इसके बाप की भगवान, इसके बाप की भगवान। माँ। खाची। बस। ये सब क्यों करोगे माँ? क्यों करोगे ये सब? छोड़ ना बेटी, क्या करेगी पूछ के? जान दे। तू ठीक है ना? मन्ने बता तो सही, किसने करा, क्यों करो यार? के बताऊं बेटी, भगवान म्हारे पाछे पड़ गया है कती। परसों होली आले दिन वा तेरी ताई बाला आई थी, अपने दोनों बालकां ने लेके। आज झूठ बोल के म्हारी बहू ते त्योहार के बहाने जहर का लाडू खवा गई। और हम उसकी आंख्यां में देख के भी और उसकी बातां ते भी उसके गंदे इरादा ने भांप नहीं पाए बेटी। और उड़े हमने गलती कर दी, उड़े खता खा गए। एक्शन। और बेटी, हम अपनी बहू तै हाथ धो बैठे। उसकी तो किस्मत माँ शुरुआत ते ही खराब है ना, तो बेचारी ने माँ बाप का प्यार मिला और फिर जो तो करके ब्याह होया ना, भगवान ने इतनी मुश्किल ते तो सुनी, औलाद पेट में आई, फिर यो कांड हो गया। बेटी, किस्मत लिखणिया तो ऊपर आला है, कसर तन्ने भी ना छोड़ी, कोई घाट ना घाली तन्ने, तन्ने बूढ़े ते बूढ़े उसके गैला करी, सब कुछ तन्ने करया। शादी तन्ने कराई, फिर अपना रूप भी दिखा दिया। करया भी तो उसे के खातर था। हम तो ना समझ पाए। काजल, तू माँ बनने वाली है? तन्ने इतनी बड़ी खुशी तन्ने म्हारे तै छुपाई क्यों? और तू इसे मौके पर तू अपने घर चली गई, तन्ने म्हारे तै ये खुशी बतानी जरूरी ना समझी। अरे तू मुंह तै बोल के तो देखती, मुंह तै काढती। यो ए तो एक राज था माँ, जिसके कारण मैं यो घर छोड़ के गई, ताकि उसके हिस्से की खुशी, प्यार बटे ना, उसकी झोली खाली ना रहे। पर देख, भगवान भी के लीला रचे है, सब कुछ बर्बाद कर दिया उसने, सब कुछ। तन्ने आप सोच लिया, आप समझ लिया, और आप इतना बड़ा फैसला ले लिया। हम कुछ भी ना समझे, हम के ना लागे थे तेरे, माँ रे, बाप रे। आदमी तो तेरे गैल ही था, तेरे तै दूर थोड़ा ना था। इस तै तो कम तै कम बता सकती तू काजल, तूने इतना बड़ा फैसला क्यूकर ले लिया, क्यूकर ले लिया? दूर ना था मेरे तै माँ कोए, पर उस बेचारे का मेरे होंदे सुहामते पूरा कोई नहीं हो पाता। इनका प्यार भी बट जाता, बाबू का भी, तेरा भी। अर वा फेर नुए सोचती, अक कितनी भूंडी किस्मत है, ना पहला कुछ पूरा मिला, ना इब कुछ, सब कुछ अधूरा रह जाता। पर मन्ने के बेरा था। काजल, तेरे रहते रहते भी आड़े सब कुछ हो सके था, सब कुछ हो सके था। पर इब तू आ गई ना, इब तन्ने कित्ते नहीं जाणा आड़े तै। कदे तू इब नू सोचे है कि मैं फेर चली जाऊंगी, मैं नहीं जाण दूंगी तन्ने। बाबू, थमने बेरा है ना कि शालू की मौत का कारण कौन है? तो थम कुछ कर क्यों नहीं रहे, बैठे क्यों हो? पागल है के, के करना है? कुछ ना करना, ठीक है? क्यों माँ, इन्हें चीजां में तो सारी दुश्मनी बढ़ती जाण लाग रही है। वो बहुत गंदे आदमी सै, उसकी औलाद, वो दोनों छोरे, बेरा ना के कर देंगे। तो गंदा गेला गंदा होना पड़ेगा बाबू। अपने घर में तो माणस गया है, और उसका के कसूर था जो उसकी कोख में था? वो तो बेचारा चीख चीख के नू कहता होगा, मैं आण ते पहला मार दिया। बेटी, वो नुकसान म्हारे भाग का था, पर ये मैं और नुकसान नहीं झेल सकता। ठीक है काजल, और नुकसान नहीं झेल सकता। ना। हमारे आगे सब कुछ हो गया, हम जब भी तो चुप बैठे हैं, तो तू तो ना माँ, चुप कोन्या बैठा जा। पुलिस ने बुलाओ, उसके घरां चालेंगे इब्बे। पुलिस ने? चलो श्याणा, कम तै कम थारी बुद्धि में तो यह बात आणी चाहिए ना कि हमने के खोया है। अरे रुपये का के खोणा, माणस गया है अपना। माणसां तै अमीर होया करे इंसान, अर अपने घर में तै वे माणस काढ लेगे। बैठा के है भाई, खड़ा हो, ठीक है अब वो। मैं फोन ले आया बाबू। के ऊपर हाथ धर के बैठे रहेंगे के? मिलगी शांति, मिलगी शांति। हाँ, मेरी आंख्यां आगे तू मेरी बहू ने मार आई और हम कुछ भी ना कर पाए। के करके मानेगी डायन, तू के करके मानेगी? तूने बसा बसाया उजाड़ दिया हमारा। कितने घरां ने और खागी तू, हैं? अरे तने कै साल पहला दोनों भाई भाइयां में लड़ाई करवा दी, और आज तने इतने सालां बाद आस उम्मीद थी, मेरे घर में चिराग आता, वो रोशन होने तै पहले तने बुझा दिया, क्यों? और तने दुख हो गया? तने उस दिन दुख कोन्या, जिस दिन मेरे खसम तेरे खसम ने मारया था, उस दिन मैं भी ये आंसू रोई थी। मेरी तो कोनी पूछण आई तू। पूछण का तने मौका दिया हो ना, तेरे गलतफहमी थी, इतना आया, गलतफहमी थी, अपनी आई मरा, हमने कुछ ना करया, ठीक है। अरे के चाहो तू? क्यों इन बालकां में राड़ जगवा रही है? क्यों? अरे क्यों भाई भाई में पाटत कर रही है? और तू क्या सोचे है? ये तेरे दो उम्मीद हैं, तेरे दो औलाद है, ये दो छोरे हैं। क्यों इनने भी मरवावे तू? अपनी रंजिश भूल जा, क्यों काटण लाग रही है? चल! और नहीं, आज मेरी आत्मा नै शांति मिली है, शांति, बड़ी खुशी मिली है। आज मेरे खसम का बदला पूरा हो गया। बदला? जी सा आ गया हम तो माँ वो बेटा। बदला कदे भी पूरा ना हो सकता, मरते दम तक भी नहीं। के बोलण लाग रही है? तमने न्यू बेरा सै पंगा किसते लिया है? बालां तै पंगा लिया सै अर बख्शूं कोन्या। बुढ़ापे में दिमाग सठिया गया लागे तेरा, इब बुद्धि में बाड़ ले, के कह है अर के ना कहती। ओहो, राबड़िए न्यू कह सैं, मन्ने दाता दिखाया करो, पीण की टाल कर दो। और एक बात ध्यान लगा के सुन ले, थारे घर की वंश बेल मैं मेरे जिंदा जी चालण कोन दूं। कौन सी दुनिया में जीण लाग रही है? ध्यान तै देख, तेरा काल पैदा होण हो रहा है। डाकण भी सात घर छोड़ दिया करे, पर तू अपने नै डसण लाग रही है। किते तो डट जा, किते तो डट जा। अरे इनकी घर की वंश बेल तो चाल पड़ेगी, लेकिन तू अपना सोच। अरे हमने तो सबूतां की भी जरूरत ना पड़ी, तन्ने तो अपना जुर्म अपने मुंह तै उगल दिया। सारी चीजां की रिकॉर्डिंग ले रहा हूँ। इब नू देख ले, बुढ़ापा और कित काटना है, चक्की पीसेगी अक सीधा चैणियां में जावेगी। हमने तो जी किमे ना करया, ये न्यू ही करे हैं। अच्छा, और जो ये बाणी बोल थी, वाह रे। ना तो जी, ये परिवार में छोटी मोटी बात। म्हारे घर की बहू नै खा के नै तू नू कहे है अक हमने कुछ ना करया। रे डूब के मर जा, तेरे जिसी औरत तो गाम गुआंड में भी नहीं होनी चाहिए, तू तो म्हारे घर में होगी। तन्ने बहू का बेरा लाग गया, मेरा बाप मर रहा उसका ना बेरा। ओ, क्या फालतू मत बोले। है? गलतफहमी बना दी हो। अरे बाप मरया था तेरा, क्यूकर मरया था? थारे ती सच्चाई तेरी माँ ने बताई जा कदे? मैं बताऊंगा सच्चाई। बेरा तेरा ही मारया उड़ा है। चुप हो जा। जुकर तम दो सगे भाई हो ना, नू हम दो सगे भाई थे, एक दूसरे का गुरूर थे, एक दूसरे पर जिया मरया करते। लेकिन तेरी माँ ने अपनी बातां में लेके, अपनी बातां में लेके वो मेरे तै दूर कर दिया। और आखिर में जाके दो सगे भाइयां के बीच में पाटत करवा दी, लड़वा दी, एक दूसरे की जान के दुश्मन बना दिए। अर मन्ने मारया नहीं था, चालते जी के ऊपर उसके लाग गया था। अर जानलेवा हमला होगा दोनों, अर तो एक तो मरेगा। मैं तो कसूरवार कोना था, मेरे ती तो सरकार ने और कानून ने भी बरी कर दिया था, न्यू कहा तेरी कोई गलती ना थी। लेकिन थारी माँ ने थारे भीतर में यो बीज, यो बीज बो दिया दुश्मनी का। अक बनवारी ने अपना भाई गिरधारी मारया सै, कौन भाई अपने भाई ने मार देगा? कम तै कम नू तो सोच लेते, वा तो पराई जाई थी, उन्ने थारा बिगाड़ के रख्या था। उसकी कोख में तो एक नन्ही जान पड़े थी, उन्ने थारा के बिगाड़ रख्या था? अर तू अड़ कुंगर हो रहा, तेरे दिमाग में जमा भी बुद्धि कोनी। अरे तू इस लुगाई की बातां में आ गया, तन्ने अच्छे बुरा का जमा ज्ञान कोनी के? इब तो जनाब इसने ले जाओ, ज्ञान इसने जेल में बेरा पाटेगा, क्यूकर आया करे। थारी जिंदगी बर्बाद कर दी सुथरी तरियां। दाऊं तुमने दुनिया देख भी नहीं ली थी। खुले आसमान ने देखण ने तरसोगे, सिर्फ और सिर्फ थारी माँ के ऊपर आंधा विश्वास करण के कारण। कोई ना, गलती होगी चाचा। गलती ना है, गलती ना है, गुनाह है और इसकी सजा मिलेगी। घर का माणस उल्टा ल्या दे, तेरी गलती माफ कर देंगे। अर ताई तू भी चुप चाली आगन हो ले, नहीं लेडी पुलिस बुलाऊंगा और जान तार दी ले जाएगी। ओ दरोगा, डट जा, मेरे अक से ना जाण दे, फिर बताऊंगी तमने। तेरा अक से? एक बार गाल म्हं ली काढ के देख, वो जिप्सी मूसा पड़्या, संभाल ले उसने जाके। चल चल आगन हो ले, घणी मरोड़ ना दिखावे। के देख के आगन हो ले। आजा। म्हारे कहना के देखती जा, अपनी करी तो भुगतेगी ना, सब भुगतते आए। काजल, मन्ने माफ कर दे बेटी, तेरे ते भी बेरा ना मन्ने के के कही है, बुरी भली, जो मुंह में आता वो ही बक देती। माफ कर दे। अर आगे तै कुछ भी ना कहूँ तन्ने, अपनी बेटी की तरह रखूंगी। हाँ। और तू छोड़ के मत चले जाइए पर। माँ, मैं के अपने लोभ में छोड़ के गई थी? थमने बेरा है इस बात का, मैं वो घर भी उसे खातर छोड़ के गई थी, अक उसका प्यार ना बंट जा। जब ही मैं थम सब तै उल्टी बोलण लागी थी, ना तो मन्ने कदे आंख ठा के भी ना देखी बाबू कान्या। और उस दिन, उस दिन मैं बिना लत्ते के घर तै लिकड़ी। मन्ने बेरा है मेरे दिल पे के बीती थी, मन्ने बेरा है। बस बेटा, वो दुख की घड़ी थी, वे दुख के पल थे, बीत गए। छोड़ उन बातां ने। अरे बेटी, गलत मैं भी था किते न किते, जो मन्ने तेरे ऊपर इतनी ज्यादती करी। मन्ने तेरी माँ बहका ली, यो छोरा बहका लिया, नहीं तो। नहीं तो के बेरा आज म्हारी बहू जिंदा ही होती। बेटी, मन्ने भी माफ कर दिए। तेरे ते तो बेटी हमने बहुत कुछ सीखण ने मिला है। क्यूकर अपने ऊपर बुराई लेके किसे का घर बसाया जाया करे बेटी। पर बाबू, कह्या करे ना, जो किस्मत में होया करे, वो ही मिल्या करे। तेरे तै के कहनी पड़ेगी, तू नहीं माफी मांग सकता? ठीक सै, मन्ने माफ कर दे, मैं छो में आ गया था उस दिन। चलो। चलो घरां, चलो। ठीक सै।